रायगढ़ जिला के ग्राम कोड़ातराई में संगीतमय श्रीमद् भागवत कथा के गंगोत्री के रसधार हर दिनांक 29 मार्च ले 5 अप्रैल तक चलितमान रहिसे। कथा ज्ञान के सरोहर कथावाचिका सुश्री दिव्यांशी दीदी जी के मुखारबिंद ले प्रतिदिन हजारों हजार के भीड़ हर जन सैलाब के रूप में उमड़त दिखाई दिस हवय, जहां प्रतिदिन सैकड़ों हजारों व्यक्ति मन भागवत ज्ञान के रूपी कथा में गोता लगावत रहिन हे। तो वहीं मेर आयोजन समिति पहल सेवा समिति के सब्बो कार्यकर्ता और टीम के द्वारा में कथा आयोजन में दर्शक मन बर सुख सुविधा जैसे अहम बिंदु ला पूरा करे बर भरकस प्रयासित दिखाई दिन हवय, जहां 6 दिवसीय भागवत कथा के आयोजन में दूर दराज क्षेत्र के महिला पुरुष सियान सज्जन लोग लइका मन सबो झन कथा स्थल में पहुंचिन हे, जहां कथा के अंतिम दिवस में अधिकारी कर्मचारी नेता और जनप्रतिनिधि मन दिव्यांशी जी के कथा सुने बर पंडाल में पहुंचे हवय, जहां अतिथि देवो भव मन के पहल सेवा समिति और टीम के द्वारा में आदर सत्कार घलो किया गिस हवय, जहां आयोजन ठौर में कथावाचिका दिव्यांशी जी के आतिथ्य में प्रदेश भाजपा के श्री रत्थू गुप्ता और पूर्व सभापति रायगढ़ सुरेश गोयल और सभायुक्त कमिश्नर बिलासपुर हरिशंकर चौहान, जनपद अध्यक्ष पुसौर हेमलता चौहान, जिला पंचायत सदस्य ब्रजेश गुप्ता और क्षेत्रीय जिला पंचायत सदस्य भागवती डोलनाथ नायक परिवार सहित में आसपास के जनप्रतिनिधिगण, ग्रामीण जन, भक्त मन कथा व्यास ले बारी बारी में आशीर्वाद घलो ग्रहण करिन हे, जहां समापन अवसर बेरा में पहल सेवा समिति के अध्यक्ष हर सुखलाल पटेल सबो के आभार व्यक्त घलो करे हवय।